अड़हुल के फूलवा से हलवा बनवनी हो लाले लाले। जय हो आ गइल बा पावर स्टार के अड़हुल के फूलवा। तो कुछ तकलीफी कारण के से प्राइवेट भइल गाना जौन कि अब कोनो दिक्कत नहीं है। गाना आ गइल बा यूट्यूब पर अमा फिल्म्स पर, आप सब जाके सुन सकतानी। ऑफिशियल वीडियो हो। चलो चुनरी चढ़ावे पवन सिंह शिवानी सिंह के गाना आ चुकल बा जौन कि अब कोनो दिक्कत नहीं है। अब रउआ लोग जाके सुन सकतानी। भरपूर प्यार दुलार दी। ई दशहरा के पहिलका गीत है पवन सिंह के। तो आप सब ऐसा ही प्यार दुलार देते रही। और कुछ कारण से भय रहा प्राइवेट, तो ओकर कोनो टेंशन नहीं लेके अब सब क्लियर हो गल बा और गाना आ चुकल बा। बहुत झकास गाना बा, बहुत हिट गाना बा जौन कि पवन सिंह बहुत ज़बरदस्त गइले बनी। तो आप सब ई दशहरा में बहुत ज़्यादा बजाई। जय पावर स्टार, जय भोजपुरी, जय माता दी।